मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। इस बारी जिसलै में मन की बात आस्तै जेह्ड़ी बी चिट्ठियां औंदियां न, कमेंट औंदे न, भांत-भांत दे इनपुट मिलदे न, जिसलै उं'दी बक्खी नजर दड़ा करदा हा, तां केईं लोकें इक बड़ी म्हत्तवपूर्ण गल्ल चेता कीती। माई गॉव पर आर्यन श्री, बेंगलुरु थमां अनूप राव, नोएडा थमां देवेश, ठाणे थमां सुजीत, इ'नें सभनें आखेआ, "मोदी जी, इस बारी मन की बात दा 75वां एपिसोड ऐ, एह्दे लेई तुसें गी बधाई।" में तुं'दा मता-मता धन्नवाद करना जे तुसें इन्नी बरीक नजर कन्नै मन की बात गी फालो कीता ऐ ते तुस जुड़ा करदे ओ। एह् मेरे आस्तै बड़े गै गर्व दा विशे ऐ, नंद दा विशे ऐ। मेरी तरफा बी तुं'दा ते धन्नवाद है गै ऐ, मन की बात दे सभनें श्रोताएं दा आभार व्यक्त करना, की जे तुं'दे साथ दे बिजन एह् सफर मुमकिन गै नेईं हा। इ'यां लगदा ऐ मन्नो एह् कल्ला दी गै गल्ल होऐ, जिसलै असें सभनें किट्ठे मिलियै एह् वैचारिक यात्रा शुरू कीती ही। तदूं 3 अक्तूबर 2014 गी विजयदशमी दा पावन पर्व हा ते संजोग दिक्खो जे अज्ज होलिका दहन ऐ। इक दीप कन्नै बले दूआ ते राष्ट्र रोशन होऐ साढ़ा। इस भावना पर चलदे-चलदे असें एह् पैंडा तैऽ कीता ऐ। असें लोकें मुल्ख दे कोने-कोने थमां लोकें कन्नै गल्लबात कीती ते उं'दे गैर मामूली कम्में दे बारे च जानेआ। तुसें बी अनुभव कीता होग, साढ़े देसै दे दूर-दरेडे कोने च बी किन्नी शानदार समर्थ पेदी ऐ। भारत मां दी गोद च कनेह्-कनेह् रतन पला करदे न। एह् अपने आपै च बी इक समाज दे प्रति दिक्खने दा, समाज गी जानने दा, समाज दी समर्थ गी पंछानने दा मेरे लेई ते इक शानदार तजुर्बा रेहा ऐ। इ'नें 75 एपिसोड्स दे दरान किन्ने-किन्ने विशें थमां लंघना होआ। कदें दरेआ दी गल्ल ते कदें हिमालय दी चोटियें दी गल्ल ते कदें रेगिस्तान दी गल्ल, कदें कुदरती आपदा दी गल्ल, तां कदें मनुक्खी सेवा दी अनगिनत क्हानियें दा एहसास, कदें टैक्नोलाजी दा आविष्कार, तां कदें कुसै अनजान कोने च किश नमां करियै दस्सने आह्ले कुसै दे तजुर्बे दी क्हानी। हून तुस दिक्खो, क्या स्वच्छता दी गल्ल होऐ, भामें साढ़ी विरासत गी सांभने दी चर्चा होऐ, ते इन्ना गै नेईं, खडौने बनाने दी गल्ल होऐ, केह् किश नेईं हा। शायद किन्ने विशें गी असें स्पर्श कीता ऐ ते ओह् बी शायद अनगिनत होई जाङन। इस दरान असें समें-समें पर महान विभूतियें गी श्रद्धांजलि दित्ती, उं'दे बारे च जानेआ जि'नें भारत दे निर्माण च गैर मामूली योगदान दित्ता ऐ। असें लोकें केईं वैश्विक मुद्दें पर बी गल्ल कीती, उं'दे थमां प्रेरणा लैने दी कोशश कीती ऐ। केईं गल्लां तुसें मिगी दस्सियां, केईं विचार दित्ते। इक चाल्ली कन्नै इस विचार यात्रा च तुस कन्नो-कन्नी चलदे रेह्, जुड़दे रेह् ते किश ना किश नमां जोड़दे बी रेह्। में अज्ज इस 75वें एपिसोड दे समें सभनें शा पैह्ले मन की बात गी कामयाब बनाने लेई, समृद्ध बनाने लेई ते एह्दे कन्नै जुड़े दे रौह्ने लेई हर श्रोता दा बड़ा-बड़ा आभार व्यक्त करना। मेरे प्यारे देशवासियो, दिक्खो किन्ना बड्डा सुखद संजोग ऐ। अज्ज मिगी 75मीं मन की बात करने दा मौका ते इ'यै म्हीना आजादी दे 75 ब'रें दे अमृत महोत्सव दे शुरू होने दा म्हीना। अमृत महोत्सव दांडी यात्रा दे दिन थमां शुरू होआ हा ते 15 अगस्त 2023 तगर चलग। अमृत महोत्सव कन्नै जुड़े दे कार्यक्रम पूरे मुल्ख च लगातार होआ करदे न। बक्ख-बक्ख थाह्रें थमां इ'नें कार्यक्रमें दियां तस्वीरां, जानकारियां लोक सांझी करा करदे न। नमो ऐप पर ऐसी गै किश तस्वीरें दे कन्नै-कन्नै झारखंड दे नवीन होरें मिगी इक संदेस भेजेआ ऐ। उ'नें लिखेआ ऐ जे उ'नें अमृत महोत्सव दे कार्यक्रम दिक्खे ते तैऽ कीता जे ओह् बी आजादी दी लड़ाई कन्नै जुड़ी दियें घट्टो-घट्ट 10 थाह्रें पर जाङन। उं'दी सूची च पैह्ला नांऽ भगवान बिरसा मुंडा हुंदे जन्म स्थान दा ऐ। नवीन होरें लिखेआ ऐ जे झारखंड दे आदिवासी स्वतंत्रता सेनानियें दी क्हानियां ओह् मुल्ख दे दूए हिस्सें च पजाङन। भ्राऽ नवीन, तुं'दी सोच लेई में तुसेंगी बधाई दिन्ना। साथियो, कुसै स्वतंत्रता सेनानी दी संघर्ष गाथा होऐ, कुसै थाह्रै दा इतिहास होऐ, मुल्ख दी कोई सांस्कृतिक क्हानी होऐ, अमृत महोत्सव दे दरान तुस उसी मुल्ख दे सामनै आह्नी सकदे ओ, देशवासियें गी ओह्दे कन्नै जोड़ने दा जरिया बनी सकदे ओ। तुस दिक्खेओ, दिखदे गै दिखदे अमृत महोत्सव ऐसे किन्ने गै प्रेरणा देने आह्ले अमृत बिंदुएं कन्नै भरोची जाग ते फ्ही ऐसी अमृत धारा बगोग जेह्ड़ी असेंगी भारत दी आजादी दे 100 ब'रें तगर प्रेरणा देग, मुल्ख गी नमीं उंचाई पर लेई जाग, किश ना किश करने दा जज्बा पैदा करोग। आजादी दी लड़ाई च साढ़े सेनानियें किन्ने गै कश्ट इस करियै बर्दाश्त कीते की जे ओह् मुल्ख लेई त्याग ते बलिदान गी अपनी जिम्मेदारी समझदे हे। उं'दे त्याग ते बलिदान दियां अमर गाथां हून असेंगी लगातार जिम्मेदारी दी बत्तै लेई प्रेरित करन ते जि'यां गीता च भगवान कृष्ण होरें आखेआ ऐ, "नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्यकर्मणः।" उस्सै भावना दे कन्नै अस सब्भै अपनी तैह् जिम्मेदारियें दा पूरी निश्ठा कन्नै पालन करचै ते आजादी का अमृत महोत्सव दा मतलब इ'यै ऐ जे अस नमें धेइयै करचै, उ'नें धेइयें गी पूरा करने लेई जी जान कन्नै जुटी जाचै ते धेइया ओह् ऐ जेह्ड़ा समाज दी भलाई आस्तै होऐ, मुल्ख दी भलाई आस्तै होऐ, भारत दे उज्जवल भविक्ख आस्तै होऐ ते धेइया ओह् होऐ जेह्दे च मेरा, अपना, अपने आप दा किश ना किश जिम्मा होऐ, मेरी अपनी जिम्मेदारी जुड़ी दी होऐ। मिगी विश्वास ऐ, गीता गी जीने दा एह् सनैह्री मौका असें लोकें दे कोल ऐ। मेरे प्यारे देशवासियो, पिछले ब'रे एह् मार्च दा गै म्हीना हा। मुल्ख ने पैह्ली बारी जनता कर्फ्यू लफ्ज सुनेआ हा। पर इस महान मुल्ख दी महान प्रजा दी महाशक्ति दा तजुर्बा दिक्खो, जनता कर्फ्यू पूरी दुनिया आस्तै इक हैरानगी बनी गेआ हा। अनुशासन दी एह् गैर मामूली मिसाल ही। औने आह्ली पीढ़ियां इस इक गल्ल गी लेइयै पक्क गै गर्व करङन। उस्सै चाल्ली कन्नै साढ़े कोरोना वारियर्स दे सम्मान, आदर, थाली बजाना, ताड़ी बजाना, दीया बालना, तुसें गी अंदाजा नेईं ऐ कोरोना वारियर्स दे दिल गी किन्ना छूही गेआ हा ओह्। ते उ'ऐ ते कारण ऐ जेह्ड़ा पूरे ब'रे ओह् बिजन थक्के दे, बिजन रुके दे, डटे दे रेह्। मुल्ख दे इक-इक बसनीक दी जिंद बचाने आस्तै जी जान कन्नै जूझदे रेह्। पिछले ब'रे इस बेल्लै सोआल हा जे कोरोना दी वैक्सीन कदूं तगर औग? साथियो, साढ़े सभनें आस्तै बड़े मान्नै आह्ली गल्ल ऐ जे अज्ज भारत दुनिया दा सभनें शा बड्डा टीकाकरण कार्यक्रम चला'रदा ऐ। टीकाकरण कार्यक्रम दियें तस्वीरें दे बारे च मिगी भुवनेश्वर दी पुष्पा शुक्ला जी होरें लिखेआ ऐ। उं'दा आखना ऐ जे घरै दे बड्डे बजुर्गें च वैक्सीन गी लेइयै जेह्ड़ा उत्साह नजरी आवा करदा ऐ, ओह्दी चर्चा में मन की बात च करां। साथियो, स्हेई बी ऐ, मुल्ख दे कोने-कोने थमां अस ऐसी खबरां सुना करने आं, ऐसी तस्वीरां दिक्खा करने आं, जेह्ड़ियां साढ़े दिलै गी छूही जंदियां न। यूपी दे जौनपुर च 109 ब'रें दी बजुर्ग माता राम दुलैया जी होरें टीका लगवाया ऐ। इ'यां गै दिल्ली च बी 107 ब'रें दे केवल कृष्ण जी होरें वैक्सीन दी खुराक लैती ऐ। हैदराबाद च 100 ब'रें दे जय चौधरी जी होरें टीका लगवाया ते सभनें गी अपील बी कीती जे ओह् बी टीका पक्क गै लगवान। में ट्विटर, फेसबुक पर बी एह् दिक्खा करना जे कि'यां लोक अपने घर दे बजुर्गें गी टीका लगवाने परैंत उं'दी फोटो अपलोड करा करदे न। केरल थमां इक युवा आनंदन नायर होरें ते इसी इक नमां लफ्ज दित्ता ऐ, वैक्सीन सेवा। नेह् गै सनेह् दिल्ली थमां शिवानी, हिमाचल थमां हिमांशु ते दूए केईं युवाएं बी भेजे न। में तुसें सभनें श्रोताएं दे इ'नें विचारें दी सराह्ना करना। इ'नें सभनें दे बिच कोरोना कन्नै लड़ाई दा मंत्र बी पक्क गै चेता रक्खो, दवाई बी, कड़ाई बी। ते छड़ा में बोलना ऐ, ऐसा नेईं, असें जीना बी ऐ, बोलना बी ऐ, दस्सना बी ऐ ते लोकें गी बी दवाई बी, कड़ाई बी, एह्दे लेई प्रतिबद्ध बनांदे रौह्ना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, में अज्ज इंदौर दी रौह्ने आह्ली सौम्या जी हुंदा धन्नवाद करना ऐ। उ'नें इक विशे दे बारे च मेरा ध्यान आकर्शित कीता ऐ ते एह्दा जिकर मन की बात च करने लेई आखेआ ऐ। एह् विशे ऐ भारत दी क्रिकेटर मिताली राज जी हुंदा नमां रिकार्ड। मिताली जी हाल च गै अंतर्राश्ट्री क्रिकेट च 10,000 रन्स बनाने आह्ली पैह्ली भारती महिला क्रिकेटर बनियां न। उं'दी इस उपलब्धि पर मती-मती बधाई। इक ध्याड़े आह्ले अंतर्राश्ट्री मैचें च 7000 रन्स बनाने आह्ली बी ओह् इक्कली अंतर्राश्ट्री महिला खडारन न। महिला क्रिकेट दे खेतर च उं'दा योगदान बड़ा शानदार ऐ। द'ऊं द्हाकें थमां मते करियर च मिताली राज जी होरें हजारें लक्खें गी प्रेरित कीता ऐ। उं'दी सख्त मेहनत ते कामयाबी दी क्हानी ना छड़ा महिला क्रिकेटरें, सगुआं मर्द क्रिकेटरें आस्तै बी इक प्रेरणा ऐ। साथियो, एह् दिलचस्प ऐ, इस्सै मार्च म्हीने च जिसलै अस महिला दिवस मना करदे हे, उसलै केईं महिला खडारनें तगमे ते रिकार्ड अपने नांऽ कीते न। दिल्ली च आयोजित निशानेबाजी च आईएसएसएफ वर्ल्ड कप च भारत अव्वल थाह्रै पर रेहा। सुन्ने दे तगमे दी गिनतरी दे मामले च बी भारत ने बाजी मारी। एह् भारत दे महिला ते मर्द निशानेबाजें दे शानदार प्रदर्शन दी वजह करी गै मुमकिन होई सकेआ। इस्सै दरम्यान पीवी सिंधु जी होरें बीडब्ल्यूएफ स्विस ओपन सुपर 300 टूर्नामेंट च चांदी दा तगमा जित्तेआ ऐ। अज्ज शिक्षा थमां लेइयै उद्यम कारखानादारी तगर, सशस्त्र बलें थमां लेइयै साइंस ते टैक्नोलाजी तगर, हर जगह मुल्ख दियां धियां अपनी बक्खरी पंछान बना करदियां न। मिगी खास खुशी इस गल्लै दी ऐ जे धियां खेड्डें च अपना इक नमां मकाम बना करदियां न। पेशेवर विकल्प दे रूपै च खेड्डां इक पसंद बनियै उब्भरा करदियां न। मेरे प्यारे देशवासियो, किश समें पैह्ले होई दी मैरीटाइम इंडिया समिट तुसेंगी चेता ऐ ना? इस सम्मेलन च में आखेआ हा, क्या एह् तुसेंगी चेता ऐ? स्वाभाविक ऐ, इन्ने कार्यक्रम होंदे रौंह्दे न, इन्नी गल्लां होंदियां रौंह्दियां न, हर गल्ल कुत्थै चेता रौंह्दी ऐ ते उन्ना ध्यान बी कुत्थै जंदा ऐ? स्वाभाविक ऐ। पर मिगी खरा लग्गा जे मेरी इक गुजारिश गी गुरु प्रसाद जी होरें बड़ी दिलचस्पी लेइयै अग्गें बधाया ऐ। में इस सम्मेलन च मुल्ख दे लाइट हाउस कंपलैक्सें दे आले-दुआले सैलानी स्हूलतां विकसित करने दे बारे च गल्ल कीती ही। गुरु प्रसाद जी होरें तमिलनाडु दे द'ऊं लाइट हाउसें, चेन्नई लाइट हाउस ते महाबलीपुरम लाइट हाउस दी 2019 दी अपनी यात्रा दे तजुर्बें गी सांझा कीता ऐ। उ'नें बड़े गै दिलचस्प तत्थ सांझे कीते न, जेह्ड़े मन की बात सुनने आह्लें गी बी हैरान करङन। जि'यां चेन्नई लाइट हाउस दुनिया दे ओकड़े 94 लाइट हाउसें चा इक ऐ, जिं'दे च एलीवेटर मौजूद ऐ। इ'यै नेईं, भारत दा एह् इकमात्र लाइट हाउस ऐ, जेह्ड़ा शैह्र दे बन्ने अंदर स्थित ऐ। एह्दे च बिजली आस्तै सोलर पैनल बी लग्गे दे न। गुरु प्रसाद जी होरें लाइट हाउस दे विरासती अजैब घर दे बारे च बी गल्ल कीती, जेह्ड़ा मैरीन नेविगेशन दे इतिहास गी सामनै आह्नदा ऐ। अजैब घर च तेल कन्नै बलने आह्ली बड्डी-बड्डी बत्तियां, मिट्टी दे तेल आह्ली लाइटां, पेट्रोलियम वेपर ते पराने समें च इस्तेमाल होने आह्ले बिजली दे लैंप प्रदर्शित कीते गेदे न। भारत दे सभनें शा पराने लाइट हाउस महाबलीपुरम लाइट हाउस दे बारे च बी गुरु प्रसाद जी होरें तफसील कन्नै लिखेआ ऐ। उंदा आखना ऐ जे इस लाइट हाउस दे बगल च सैकड़ें ब'रें पैह्ले पल्लव राजा महेंद्र वर्मन प्रथम पासेआ बनाया गेदा उल्कनेश्वरा मंदिर ऐ। साथियो, मन की बात दे दरान में सैलसफा दे बक्ख-बक्ख पैह्लुएं पर नेकां बारी गल्ल कीती ऐ, पर एह् लाइट हाउस सैलसफा दे लिहाज कन्नै अनोखे होंदे न। अपनी भव्य संरचनाएं दे कारण लाइट हाउस म्हेशां थमां लोकें लेई आकर्षण दे केंद्र रेह् न। सैलसफा गी बढ़ावा देने आस्तै भारत च बी 71 लाइट हाउसें दी शनाख्त कीती गेदी ऐ। इ'नें सभनें लाइट हाउसें च उं'दी समर्थ दे मताबक अजैब घर, एम्फी theatre, open air theatre, cafeteria, बच्चें दे पार्क, पर्यावरण दे अनुकूल हट्टां ते होर शानदार नज़ारे त्यार कीते जाङन। उ'आं, लाइट हाउसें दी गल्ल चलै करदी ऐ तां में इक अनोखे लाइट हाउस दे बारे च तुसेंगी दस्सना चाह्ङ। एह् लाइट हाउस गुजरात दे सुरेंद्रनगर जिले च झिंझुआड़ा नांऽ दे इक इलाके च ऐ। जानदे ओ, एह् लाइट हाउस की खास ऐ? खास इस करियै ऐ की जे जित्थै एह् लाइट हाउस ऐ, उत्थुआं हून समुंदर दा कंढा 100 किलोमीटर थमां बी मता दूर ऐ। तुसेंगी इस ग्रां च ऐसे पत्थर बी मिली जाङन, जेह्ड़े एह् दसदे न जे इत्थें कदें इक व्यस्त बंदरगाह रेहा होग। यानी एह्दा मतलब एह् ऐ जे पैह्ले समुंदरी कंढा झिंझुआड़ा तगर हा। समुंदर दा घटना, बधना, पिच्छे होई जाना, इन्नी दूर चली जाना, एह् बी ओह्दा इक स्वरूप ऐ। इस्सै म्हीनै जापान च आई दी विकराल सुनामी गी 10 ब'रे होआ करदे न। इस सुनामी च हजारें लोकें दी जान चली गेई ही। ऐसी इक सुनामी भारत च 2004 च आई ही। सुनामी दे दरान असें अपने लाइट हाउस च कम्म करने आह्ले साढ़े 14 मुलाजमें गी मुहाई दित्ता हा। अंडमान निकोबार च ते तमिलनाडु च लाइट हाउस पर ओह् अपनी ड्यूटी करा करदे हे। सख्त मेहनत करने आह्ले साढ़े इ'नें लाइट कीपर्स गी में आदर कन्नै श्रद्धांजलि दिन्ना ते लाइट कीपर्स दे कम्म दी बड़ी मती सराहना करना। प्यारे देशवासियो, जीवन दे हर खेतर च नमांपन, आधुनिकता लाजमी होंदी ऐ, नेईं ते उ'ऐ कदें-कदें साढ़े आस्तै बोझ बनी जंदी ऐ। भारत दे कृषि जगत च आधुनिकता एह् समें दी मंग ऐ। बड़ा चिर होई गेदा ऐ, अस बड़ा समें गोआई चुके दे आं। राई-बाई दे खेतर च रोजगार दे नमें मौके पैदा करने लेई, करसानें दी औंदन बधाने लेई, रिवायती कृषि दे कन्नै गै नमें विकल्पें गी, नमियें-नमियें काढें गी अपनाना बी उन्ना गै जरूरी ऐ। श्वेत क्रांति दे दरान मुल्ख ने इसी अनुभव कीता ऐ। हून भौर पालन बी ऐसा गै इक विकल्प बनियै उब्भरा करदा ऐ। भौर पालन मुल्ख च शैह्द क्रांति जां मिट्ठी क्रांति दा आधार बना करदा ऐ। बड़ी मती गिनतरी च करसान एह्दे नै जुड़ा करदे न, नमियां काढां कड्ढा करदे न। जि'यां पच्छम बंगाल दे दार्जिलिंग च इक ग्रां ऐ गुरदुम। प्हाड़ें दी इन्नी उंचाई, भौगोलिक दिक्कतां, पर इत्थें दे लोकें भौर पालन दा कम्म शुरू कीता ते अज्ज इस जगह पर बने दे शैह्द दी, मखीर दी खरी मंग होआ करदी ऐ। एह्दे कन्नै करसानें दी औंदन बी बधा करदी ऐ। पच्छम बंगाल दे गै सुंदरबन इलाके दा कुदरती जैविक शैह्द ते देश दुनिया च पसंद कीता जंदा ऐ। ऐसा गै इक व्यक्तिगत तजुर्बा मिगी गुजरात दा बी ऐ। गुजरात दे बनासकांठा च ब'रे 2016 च इक आयोजन होआ हा। उस कार्यक्रम च में लोकें गी आखेआ, इत्थै इन्नी संभावना न, की नेईं बनासकांठा ते साढ़े इत्थें दे करसान मिट्ठी क्रांति दा नमां ध्याऽ लिखन। तुसें गी जानियै खुशी होग, इन्ने घट्ट समें च बनासकांठा शैह्द उत्पादन दा प्रमुख केंद्र बनी गेआ ऐ। अज्ज बनासकांठा दे करसान शैह्द थमां लक्खां रपेऽ सालाना कमा करदे न। ऐसी गै इक मिसाल हरियाणा दे यमुनानगर दी बी ऐ। यमुनानगर च करसान भौर पालन करियै सालाना केईं सौ टन शैह्द पैदा करा करदे न, अपनी औंदन बधा करदे न। करसानें दी इस मेह्नत दा नतीजा ऐ जे मुल्ख च शैह्द दा उत्पादन लगातार बधा करदा ऐ ते सालाना करीब 1.25 लक्ख टन पुज्जा ऐ। एह्दे चा मती मात्रा च शैह्द विदेशें च निर्यात बी होआ करदा ऐ। साथियो, मधुमक्खी पालन च छड़ी शैह्द कन्नै गै औंदन नेईं होंदी, सगुआं बी वैक्स बी औंदन दा इक बड्डा जरिया ऐ। फार्मा उद्योग, खाद्य उद्योग, कपड़ा ते कॉस्मेटिक्स उद्योग, हर जगह बी वैक्स दी मंग ऐ। साढ़ा मुल्ख फिलहाल बी वैक्स दा आयात करदा ऐ, पर साढ़े करसान हून एह् स्थिति तेजिया कन्नै बदला करदे न, यानी इक चाल्ली कन्नै आत्मनिर्भर भारत अभियान च मदाद करा करदे न। अज्ज ते पूरी दुनिया आयुर्वेद ते कुदरती सेह्त उत्पादें आह्ली बक्खी दिक्खा करदी ऐ। नेह् च शैह्द दी मंग होर बी तेजी कन्नै बधा करदी ऐ। में चाह्न्नां मुल्ख दे मते शा मते करसान अपनी खेती दे कन्नै-कन्नै भौर पालन कन्नै बी जुड़न। एह् करसानें दी औंदन बी बधाग ते उं'दे जीवन च मिठास बी घोलग। मेरे प्यारे देशवासियो, अजें किश दिन पैह्ले वर्ल्ड स्पैरो डे मनाया गेआ। चिड़ियां यानी गौरैया। कुतै इसी चकली बोलदे न, कुतै चिमनी बोलदे न, कुतै घान चिरिका आखेआ जंदा ऐ। पैह्ले साढ़े घरें दियें कंधें पर, आले-दुआले दे दरख्तें पर गौरैया चैह्कदी रौंह्दी ही, पर हून लोक गौरैया गी एह् आखियै चेता करदे न जे पिछली बारी ब'रें पैह्ले गौरैया दिक्खेआ हा। अज्ज इसी बचाने आस्तै असेंगी जतन करने पवा करदे न। मेरे बनारस दे इक साथी इंद्रपाल सिंह बत्रा जी होरें ऐसा कम्म कीता ऐ जिसी में मन की बात दे श्रोताएं गी जरूर दस्सना चाह्न्नां। बत्रा जी होरें अपने घरै गी गै गौरैया दा आशियाना बनाई दित्ता ऐ। इ'नें अपने घरै च लकड़ी दे ऐसे आलड़े बनोआए जिं'दे च गौरैया असानी कन्नै रेही सके। अज्ज बनारस दे केईं घर इस मुहिम कन्नै जुड़ा करदे न। एह्दे कन्नै घरें च इक शानदार कुदरती वातावरण बी बनी गेआ ऐ। में चाह्ङ कुदरत, पर्यावरण, प्राणी, पंछी जिं'दे लेई बी बनी सके, घट्ट-बद्ध जतन असेंगी बी करने लोड़चदे न। जि'यां इक साथी न विजय कुमार काबी जी। विजय जी ओडिशा दे केंद्रपाड़ा दे रौह्ने आह्ले न। केंद्रपाड़ा समुंदर दे कंढे ऐ, इस करियै इस जिले दे केईं ग्रां ऐसे न जिं'दे पर समुंदर दी उच्ची लैह्रें ते चक्रवाती तूफान दा खतरा रौंह्दा ऐ। एह्दे कन्नै केईं बारी बड़ा नुकसान बी होंदा ऐ। विजय जी होरें मसूस कीता जे जेकर इस कुदरती तबाही गी कोई रोकी सकदा ऐ, तां ओह् कुदरत गै रोकी सकदी ऐ। फ्ही केह् हा, विजय जी होरें बड़ा कोट ग्रां थमां अपना मिशन शुरू कीता। उ'नें 12 ब'रें, साथियो, 12 ब'रे मेह्नत करियै ग्रां दे बाह्र समुंदर आह्ली बक्खी 25 एकड़ दा मैनग्रोव जंगल खड़ा करी दित्ता। अज्ज एह् जंगल इस ग्रां दी सुरक्षा करा करदा ऐ। नेहा गै कम्म ओडिशा दे गै पारादीप जिले च इक इंजीनियर अमरेश सामंत जी होरें कीता ऐ। अमरेश जी होरें लौह्के-लौह्के जंगल लाए न, जिं'दे कन्नै अज्ज केईं ग्राएं दा बचाऽ होआ करदा ऐ। साथियो, इस चाल्ली दे कम्में च जेकर अस समाज गी कन्नै जोड़ी लैचै, तां बड्डे नतीजे औंदे न। जि'यां तमिलनाडु दे कोयंबटूर च बस कंडक्टर दा कम्म करने आह्ले मरीमुथु योगनाथन जी न। योगनाथन जी अपनी बस दे यात्रियें गी टिकट दिंदे न, तां कन्नै गै इक बूह्टा बी मुफ्त दिंदे न। इस चाल्ली योगनाथन जी पता नेईं किन्ने दरख्त लगवाई चुके दे न। योगनाथन जी अपनी तनखाह दा काफी हिस्सा इस्सै कम्म च खर्च करदे आवा'रदे न। हून इसगी सुनने परैंत ऐसा कु'न बसनीक होग जेह्ड़ा मरीमुथु योगनाथन जी हुंदे कम्म दी सराह्ना नेईं करै? में दिलै कन्नै उं'दे इ'नें जतनें गी बड़ी बधाई दिन्ना, उं'दे इस प्रेरणा देने आह्ले कम्मै लेई। मेरे प्यारे देशवासियो, वेस्ट थमां वैल्थ, यानी कचरे थमां कंचन बनाने दे बारे च असें सभनें दिक्खेआ बी ऐ, सुनेआ बी ऐ ते अस बी होरनें गी दसदे रौह्ने आं। किश उस्सै चाल्ली कन्नै वेस्ट गी वैल्यू च बदलने दा बी कम्म कीता जा'रदा ऐ। ऐसी गै इक मिसाल केरल दे कोच्चि दे सेंट टेरेसा कालेज दी ऐ। मिगी चेता ऐ जे 2017 च में इस कालेज दे कैंपस च इक कताब पढ़ने पर आधारित कार्यक्रम च शामल होआ हा। इस कालेज दे विद्यार्थी परतियै इस्तेमालजोग खडौने बना करदे न, ओह् बी बड़े गै रचनात्मक तरीके कन्नै। एह् विद्यार्थी पराने टल्लें, सुट्टे गेदे लकड़ी दे टुकड़ें, बस्तें ते बक्सें दा इस्तेमाल खडौने बनाने च करा करदे न। कोई विद्यार्थी पज़ल बना करदा ऐ, तां कोई कार ते ट्रेन बना करदा ऐ। इत्थै इस गल्लै पर खास ध्यान दित्ता जंदा ऐ जे खडौने सुरक्षित होने दे कन्नो-कन्नी बच्चें दे अनुकूल बी होन। ते इस पूरे जतन दी इक खरी गल्ल एह् बी ऐ जे एह् खडौने आंगनवाड़ी बच्चें गी खेढने आस्तै दित्ते जंदे न। अज्ज जिसलै भारत खडौने त्यार करने च बड़ा अग्गें बधा करदा ऐ, तां वेस्ट थमां वैल्यू दे एह् अभियान, एह् नमें प्रयोग बड़े मायने रखदे न। आंध्र प्रदेश दे विजयवाड़ा च इक प्रोफेसर श्रीनिवास पदकांडला जी न। ओह् बड़े गै दिलचस्प कम्म करा करदे न। उ'नें ऑटोमोबाइल मेटल स्क्रैप थमां स्कल्पचर्स बनाए न। उं'दे पासेआ बनाए गेदे एह् विशाल स्कल्पचर्स सार्वजनिक पार्कें च लाए गे न ते लोक उ'नेंगी बड़े उत्साह कन्नै दिक्खा करदे न। इलैक्ट्रानिक ते ऑटोमोबाइल वेस्ट गी परतियै इस्तेमालजोग बनाने दा एह् इक नमां प्रयोग ऐ। में इक बारी फ्ही कोच्चि ते विजयवाड़ा दे इ'नें जतनें दी सराह्ना करना ते मेद करना जे होर लोक बी ऐसे जतनें च अग्गें औङन। मेरे प्यारे देशवासियो, भारत दे लोक दुनिया दे कुसै कोने च जंदे न तां गर्व कन्नै आखदे न जे ओह् भारतवासी न। अस अपने योग, आयुर्वेद, दर्शन, पता नेईं केह् किश नेईं ऐ साढ़े कोल, जेह्दे आस्तै अस गर्व करने आं, गर्व दियां गल्लां करने आं, कन्नै गै अपनी मकामी भाशा, बोल्ली, पंछान, पहनाव, खान-पान, ओह्दा बी गर्व करने आं। असें नमां ते पाना ऐ ते उ'ऐ ते जीवन होंदा ऐ, पर कन्नै-कन्नै पुरातन गवाना बी नेईं ऐ। असें बड़ी मेहनत दे कन्नै अपने आले-दुआले मौजूद बेपनाह सांस्कृतिक धरोहर गी बढ़ावा देना ऐ, नमीं पीढ़ी तगर पजाना ऐ। इ'यै कम्म अज्ज असम दे रौह्ने आह्ले सिकारी टिस्सौ बड़ी गै लगन दे कन्नै करा करदे न। कार्बी एंगलोंग जिले दे सिकारी टिस्सौ जी पिछले 20 ब'रें थमां कार्बी भाशा दा दस्तावेजीकरण करा करदे न। कुसै जमाने च, कुसै जुग च कार्बी आदिवासी भ्राएं-भैनें दी भाशा कार्बी अज्ज मुक्ख धारा थमां गायब होआ करदी ऐ। श्रीमान सिकारी टिस्सौ जी होरें तैऽ कीता हा जे अपनी इस पंछान गी ओह् बचाङन ते अज्ज उं'दे जतनें कन्नै कार्बी भाशा दी बड़ी जानकारी दस्तावेजी होई गेई ऐ। उ'नेंगी अपने इस जतनें लेई केईं जगह सराह्ना बी मिली ऐ ते अवार्ड बी मिले न। मन की बात दे राहें श्रीमान सिकारी टिस्सौ जी होरें गी में ते बधाई दिन्ना गै आं, पर देसै दे केईं कोनें च इस चाल्ली कन्नै केईं साधक होङन जेह्ड़े इक कम्म लेइयै खपदे रौंह्दे न। में उ'नें सभनें गी बी बधाई दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, कोई बी नमीं शुरुआत यानी न्यू बिगनिंग म्हेशां बड़ी खास होंदी ऐ। नमीं शुरुआत दा मतलब होंदा ऐ नमियां संभावनां, नमियां कोशशां। ते नमीं कोशशें दा मतलब ऐ नमीं ऊर्जा ते नमां जोश। इ'यै वजह ऐ जे बक्ख-बक्ख राज्यें ते इलाकें च ते बन्न-सबन्नता कन्नै भरोची दी साढ़ी संस्कृति च कुसै बी शुरुआत गी उत्सव दे तौर पर मनाने दी परंपरा रेही ऐ। ते एह् समें नमीं शुरुआत ते नमें उत्सवें दे औने दा ऐ। होली बी ते बसंत गी उत्सव दे तौर पर गै मनाने दी इक परंपरा ऐ। जिस बेल्लै अस रंगें दे कन्नै होली मना करदे होन्ने आं, उस बेल्लै बसंत बी साढ़े चबक्खै नमें रंग बखेरा करदा होंदा ऐ। इस्सै समें फुल्लें दा खिड़ना शुरू होंदा ऐ ते कुदरत जीवंत होई उठदी ऐ। मुल्ख दे बक्ख-बक्ख इलाकें च तौले गै नमां ब'रा बी मनाया जाग। भामें उगादी होऐ जां पुथंडू, गुड़ी पड़वा होऐ जां बीहू, नवरेह होऐ जां पोइला, जां फ्ही बोईशाख होऐ जां बसाखी, पूरा मुल्ख उमंग, उत्साह ते नमीं मेदें दे रंग च सराबोर नजरी औग। इस्सै समें केरल बी खूबसूरत त्यौहार विशु मनांदा ऐ। एह्दे परैंत तौले गै चैत्र नरातें दा पावन मौका बी I जाग। चैत्र म्हीने दे नौमें दिन साढ़े इत्थै रामनौमी दा पर्व होंदा ऐ। इसी भगवान राम हुंदे जन्मोत्सव दे कन्नै गै न्यांऽ ते पराक्रम दे इक नमें जुग दी शुरुआत दे रूपै च बी मनाया जंदा ऐ। इस दरान चबक्खै धूम-धाम दे कन्नै गै भक्ति भावना कन्नै भरोचे दा म्हौल होंदा ऐ, जेह्ड़ा लोकें गी होर नेड़े आह्नदा ऐ, उ'नेंगी परोआर ते समाज कन्नै जोड़दा ऐ, आपसी सरबंधें गी पक्का करदा ऐ। इ'नें त्यौहारें दे मौके पर में सभनें देशवासियें गी शुभकामनां दिन्ना। साथियो, इस दरान 4 अप्रैल गी मुल्ख ईस्टर बी मनाग। यीशु मसीह हुंदे पुनर्जीवन दे उत्सव दे रूपै च ईस्टर दा त्यौहार मनाया जंदा ऐ। प्रतीकात्मक रूपै च आखचै तां ईस्टर जीवन दी नमीं शुरुआत कन्नै जुड़े दा ऐ। ईस्टर मेदें दे पुनर्जीवित होने दा प्रतीक ऐ। इस पावन ते पवित्र मौके पर में छड़ा भारत च रौह्ने आह्ले ईसाई समुदाय गी, सगुआं दुनिया भरै च रौह्ने आह्ले ईसाइयें गी मुबारकबाद दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज मन की बात च असें अमृत महोत्सव ते मुल्ख लेई अपनी जिम्मेदारियें दी गल्ल कीती। असें होरनें पर्वें ते त्यौहारें पर बी चर्चा कीती। इस्सै दरम्यान इक होर पर्व औने आह्ला ऐ, जेह्ड़ा साढ़े संवैधानिक अधिकारें ते जिम्मेदारियें दा चेता दोआंदा ऐ। ओह् ऐ 14 अप्रैल, डाक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी हुंदी जन्म जयंती। इस बारी अमृत महोत्सव च ते एह् मौका होर बी खास बनी गेआ ऐ। मिगी विश्वास ऐ, बाबा साहेब हुंदी इस जन्म जयंती गी अस पक्क गै यादगार बनागे, अपनी जिम्मेदारियें दा धैया करियै उ'नेंगी श्रद्धांजलि देगे। इस्सै विश्वास दे कन्नै तुसें सभनें गी पर्व त्यौहारें दी इक बारी फ्ही शुभकामनां। तुस सब्भै खुश रवो, सेह्तमंद रवो ते बड़ी मती खुशी मनाओ। इस्सै कामना दे कन्नै फ्ही चेता करोआना, दवाई बी, कड़ाई बी। मता मता धन्नवाद।